जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। छत्तीसगढ़ के लोक जीवन ऊपर आधारित हमर ये चैनल आईडेक छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़ के लोक संस्कृति अउ लोक जीवन के हर एक अंग ला लेके आथे। त अगर आप मन ला हमर चैनल अच्छा लागही त चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। हमर पुरखा के छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन जब खेती किसानी करे या काकरो बनी बूता या बनिहारी करे, तब कतका मुश्किल म धान के एक एक दाना मिले, ओला उही मन जान सकथे। अउ तो अउ जिनगी ला चलाए बर हमर पुरखा मन कतको बनी करके, पर के माटी फेंक फेंक के जिनगी ला दुख पीरा संग म गुजारिस हे, जेला हमन कभू समझ नइ सकन अउ न ही सहे सकन। त उही बेरा जब कोनो प्रकार के नापे के तराजू नइ रहय, मशीन नइ रहय, तब हमर छत्तीसगढ़ के देसी नाप तौल रहय, जेकर नाम पैली अउ काठा। पैली कहे ले काठा के छोटे माप, जेला हमन कहन चार पैली बराबर एक काठा, एक बड़े काठा मतलब चार पैली होय वो। अइसने पैली अउ काठा ले धान ला नापे जाय। अउ ये पैली अउ काठा का के बने रहय? पैली अउ काठा जेहा नीम लकड़ी के भीतर के भाग ला खोद के बनाए जाए रहय ओला। लकड़ी मतलब काष्ठ, ओकरे सेती ओकर नाम पड़े रिहिसे काठा। काठा के बाहर दहन दू ठन लोहा के चुल्ला लगे रहय, चुल्ला, ताकि नापे के बेरा आसानी से वो हाथ में आ जाए अउ अंगठी मन में फंसे रहय, पकड़ाए रहय, एती ओती मत फिसले कहिके। काठा दू किसम के रहय, एक किसम जेमे लगभग 2.25 किलोग्राम या तीन पैली धान आय, जेकर उपयोग छत्तीसगढ़िया मन नवदोबी, लोहार अउ चरवाहा मेहर मन ला नाप के धान दे बर करे, जेला हमन कहन पौनी पसारी। जे मतलब धान देन, उही ला कहन हमन पौनी पसारी। पहली बनी जाय, त इही मन में नाप के बनी ला घलो दे। अउ दूसरा काठा, जेहर बड़े रहय, जेला लम्मर काठा कहाय। येमे जो छोटे काठा रिहिसे, ओकर ले दुगुना धान आय। धान मिसाई म एकर उपयोग करे। 20 काठा के एक खंडी, एक खंडी मतलब एक खांड़ी, अउ 20 खांड़ी के एक गाड़ा होय। फेर जब ले नगद पइसा के आदान प्रदान होइस, तब ले हमर पौनी पसारे के प्रथा घलो नंदावत हे अउ नंदा गे। अउ ये काठा के महिमा अउ सुन लो, पहिली के पुरखा के मनखे मन ए काठा ला पूजनीय स्थान म रखे, अइसे स्थान म रखे जेकरा ला पूजा करे। अउ कभू भी बिहनिया बिना नहाए कोई एला छुए तक नहीं। काठा ले नापे के बेरा गिनती म राम एक, राम दो, राम तीन, अउ एला 18 तक ले गिने। जब तक नाप पूरा नइ हो जाए, सॉरी, जब तक नाप पूरा नइ हो जाए, तब तक ले उच बोलत रहय। अउ 19 ला उनसही अउ 20 ला खंडी या सरा कहे जाए। काठा कभू खाली नइ रखे जाए, ओमे कम से कम एक कनी धान जरूर रखे। पौनी पसारे बर कापी में गिनती नहीं, बल्कि काठा से नापे वाला जगह में गोबर के चिन्हा में भिथिया म लिखे रहय। हमर छत्तीसगढ़ अइसने धान के कटोरा नइ कहे जाए, जिहाँ राम के नाम लेके अन्न ला बोए जाथे अउ राम के नाम लेके नापे जाथे धान ला। मनखे से लेके चिरई चुरगुन तक सबो जीव बर जिहाँ बांटा छोड़े जाथे, अइसे होथे हमर छत्तीसगढ़, अउ अइसे हमर छत्तीसगढ़िया किसान भाई मन। त इही छत्तीसगढ़िया किसान भाई मन ऊपर आधारित रिहिस ये काठा अउ पैली के कहानी। त आप मन ला कइसे लागिस ये पैली अउ काठा जे नंदावत हे हमर चिन्हारी, एकर बारे म कमेंट बॉक्स म जरूर राय दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।